आप ला ये जान के हैरानी होही कि आपके पास इतना शक्ति है कि आप पैसा कमाना हो या पसंदीदा घर लेना हो, जैसे बहुत सारा सपना ला मैनिफेस्ट करके आसानी से हकीकत में पा सकत हव। तो ये मैनिफेस्ट होथे का? मैनिफेस्ट मतलब एक ऐसे प्रोसेस है जेमा हमन अपन इच्छा हो, सपना हो या हमर लक्ष्य हो, कल्पना करके हकीकत में पा सकत हन। त आवो स्टेप बाय स्टेप जाने के कोशिश करथन। पहला स्टेप है, आप जो चाहत हव वो चीज ला लेके स्पष्ट रहव। सपना ला हकीकत बनाना है त सबसे पहले खुद ला क्लियर करना होही कि आप जीवन में का चाहत हव। कंफ्यूजन होके आगे बढ़े से आप कभी भी अपन सपना ला हकीकत बनाए में कामयाब नहीं हो पाओ। ओकर सेती अगर आप सच में अपन लाइफ में कुछ पाना चाहत हव, त कोई बात ला लेके आपके दिमाग में अगर थोड़ा सा भी कंफ्यूजन है, त ओला सफर शुरू करे से पहली दूर कर दव। काबर कि आप जितना स्पष्ट सोच पाहू, परिणाम उतना ही बेहतर और जल्दी आकर्षित कर पाहू। स्टेप दूसरा, आप जो चाहत हव, ओला काबर चाहत हव, एखर कारण पता होना चाहिए। अगर आपके मन में कुछ इच्छा है, त ओ चीज ला पाना काबर चाहत हव, ये क्लियर होना चाहिए। अगर ये चीज क्लियर होथे ना, मतलब वो कारण क्लियर होथे, त वो चीज ला पाए के लिए हमन अउ ज्यादा मेहनत करथन। स्टेप तीसरा, अपन लक्ष्य की ओर काम करना है। और जब आपके वो कारण अगर क्लियर हो जाथे कि वो चीज ला काबर पाना है, त हमन वो लक्ष्य की ओर काम करना अउ ज्यादा शुरू कर देथन। स्टेप चौथा, जो चीज आप ला आगे बढ़े से रोकथे, ओला छोड़ दव। मतलब सफलता पाए के राह में आपके कई तरह के बाधा के सामना करे ल पड़ही। आप जैसे जैसे अपन लक्ष्य ला पाए के लिए आगे बढ़हू, वैसे वैसे चुनौती आपके सामने आ जाही। ओला भी आप ला डट के सामना करे ला होही। एखर अलावा आपके खुद के नकारात्मक मानसिकता होही, जो मैं नहीं कर पाऊँ, या फिर मोला ये बोलथे उमन, ये सब चीज आही, या फिर नकारात्मक मानसिकता वाले लोग मन आही, जो आप मन ला अपन लक्ष्य ला पाए के लिए झूठ है, फरेब है, ये सब कुछ बोलही। तो ये सब चीज ला छोड़ के आप मन ला वो लक्ष्य पाए के कोशिश करे ला होही। स्टेप पांचवा, अपन प्रगति स्वीकार करव अउ ओखर जश्न मनाव। हर रोज आप वो लक्ष्य ला पाए के लिए छोटे छोटे स्टेप लव, अउ वो स्टेप के जब पूरा हो जाए तो वो चीज ला पाए के लिए जश्न भी मनाव। अउ ऐसे करके आप मन वो चीज ला बहुत जल्दी आकर्षित कर पाहू। जय जोहार।